हेलो जी, welcome to my एक और न्यू व्लॉग में आप सबका स्वागत है। कैसे हो आप सब? और आज हमारे व्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह साफ सफाइयों के साथ। हाँ, तो देखो, मन्नै करनी है साफ सफाई। इस कूण में मन्नै हारा घाल्या था और हारा कुछ काम भी नहीं आया म्हारै, फिर मन्नै पाड़ दिया। वो पिछले साल घाल्या था मन्नै जाड्यां में। कुछ दलिया खिचड़ी बनानी थी, लेकिन हमने यूज नहीं करया। फिर हमने देख्या तो यो इसमें पाड़ पूड़ दिया था, माटी मुट्टी टाट घणी हो रही थी, सारी लाल हो दी थी। और फिर इसके नीचे एक छोटा सा काला सांप आया, जमा बहुत बुरा, हमने तो डर गए थे। ये देखो इस, अर फिर वो म्हारे पै खू गया। और फिर देख्या तो हमने रोटियां का जो टिफिन नहीं होवै, कटोरदान बोलैं जिसनै, उसमें बैठ्या पाया छोटा सा। और फिर वो हमने उसनै बाहर भगाए थे। फिर मन्नै ये सारी ईंट आंट हारे कै जो सी ला रखी थी, सारी ईंट ठा कै धर दी मन्नै एक कानी। एक साइड पड़ा रहगा कबाड़ सा जुकर, फिर वो करी मन्नै सारी ईंट, फिर यो डंगा समर सीत कै सारा जितनी भी थी मिट्टी माटी जो भी हारे में तै लिकड़ी थी, सारा समर दिया था मन्नै, इकट्ठा करया एक जगह। और फिर इन्नै समर सीत कै फिर मन्नै सारा डाल दिया था तसली में, क्योंकि फिर इन्नै हम बाहर बगा आवांगे। और मेरे गेल गेल विशेष बेचारा वाकर पे गेल गेल फिरे जावै है, और इसका रे हैं जी सै, क्योंकि या माटी और यो बार बार आवै है और इस तसली में तै माटी ठावै, फिर हम इस पे खोसां हां, फिर ठा ले है यो माटी, फिर आवै, फिर ठा ले है माटी। और यो नरा निकम्मा हो रहा है जमा, फिर खोसां, फिर ठा ले है। तो फिर मन्नै सारा समर सीत लिया था और फिर घाल कै तसली में, और फिर हम गेर आए थे इसनै बाहर। और म्हारा बाहर आ गए है कुरड़ी, मतलब जो डंगा गेरण की जगह है, वो स्यामी है, ज़्यादा दूर कोनी। तो फिर मैं चली गई थी ओ डंगा गेरण, और विशेष भी मेरे गेल गेल लाग्या रहवै है, जमा बहुत बुरा हो रहा है। और ये देखो, म्हारा स्यामी इतना बड़ा चौक है और उसके स्यामी जाके वो है अडंगा गेरण की जगह है। तो फिर मैं भाज कै गदड़ दे ही गेर आई थी, दुफारी हो रही थी, कोई कोन था बाहर जमा, क्योंकि दिन में तो देखिए गाम आज बहुत कसूता हो रहा है, गर्मी भी जमा भुंडी हो रही है। गेर कै इसनै गाम उसनै अडंगा नै फिर मैं आ गई थी, नहाई धोई करी मन्नै, क्योंकि साफ सफाई करी थी और गेल था शुक्रवार, तो फिर मन्नै करनी थी जोत बत्ती भी, और फिर मन्नै कर दी अपनी जोत बत्ती। जोत बत्ती करके फिर मन्नै अपना चढ़ाई चाह, चाह चू पी मन्नै, चाह पी के फिर मन्नै बनाई रोटी मीलू की और इसके पापे की। और फिर यो देखो विशेष फिर मेरे पीछे आ ले है बेचारा, फिर इन्नै मैं नुहा धुआ कर सुआ दूंगी, रोटी राटी बनाऊंगी पहला तो मैं, उसके बाद फिर यो सो जागा। रोटी बना के फिर यो मन्नै नुहा के दिया था सुआ। और फिर इतने में आ गया था कबाड़ी आला, क्योंकि चमासा था अर के बेरा के जनोर लिकड़या होवै, जुकर वो छोटा सांप लिकड़या था। फिर यो कबाड़ी आला आ गया था, तो हमने इस पे बेच दिया था सारा कबाड़, यो ले गया था अपना कबाड़। और फिर हमने इतने में उठा लिया था विशेष। फिर हम लागे माँ बेटा खेलण थोड़ी देर, खेल खाल के फिर हमने कर दी थी शाम की तैयारी। और ये देखो, फिर मैंने आज बनाई है दाल, और दाल मैंने पहला ही भे के धर दी थी दिन में, ताकि तौली बन जावे, उबालन की जरूरत नहीं पड़ती है। फिर पहला भे के रख दे तो, और भी आज तो सिंपल बनानी थी, बिना लहसुन प्याज और टमाटर की, जीरे का छोंक में। और तो फिर मैंने बना ली थी दाल और बना ली थी साथ में रोटी। तो ओके जी, जिसको खानी आ जियो, राम राम सभी को।